बहुत अच्छा। कई स्टार देबे गा? 5 स्टार। बने लागिस ना? आप मन कैसे लागिस फिल्म? हाँ। बहुत बढ़िया, बहुत कॉमेडी है, मजा आ गया एकदम। तो अमलेश नागेश पहली बार भैरा काका के रूप में, मतलब, बड़े पर्दा में आइस तो कैसे लागिस? बहुत मजा आइस। ना? अच्छा लगिस सर, हंस हंस के पूरा छाती फेफड़ा सब बाहर हो गए सब। ओ भाई। मजा आइस, अमलेश नागेश। आप मन ला कैसे लागिस फिल्म? बहुत बढ़िया रहिस। तोला कैसे लागिस? लास्ट में तो मजेदार। एक नंबर। आप मन ला? एक नंबर। कैसे लागिस फिल्म? बहुत जबरदस्त। कुछ कमी? कुछ कमी? कुछ कमी नहीं है। आप मन? बात कर रहा हूँ। कैसे लागिस तेला बता ना। अरे बढ़िया है। दीदी, फिल्म ला देखो, कैसे लागिस? बहुत मजा आइस। कई स्टार दे? बहुत ज्यादा, 5 स्टार। कैसे लागिस? भैरा काका जिंदाबाद। तोला कैसे लागिस नोनी? तो नमस्कार, जय जोहार। आप सबो झन ला पता है कि हंडा फिल्म लगना जो है छत्तीसगढ़ के सिनेमा घर में शुरू हो चुके हैं और अभी हमन रामा मैग्नेटो मॉल बिलासपुर में उपस्थित हन, जो कि हंडा फिल्म देख के निकलैया जम्मो दर्शक मन तिर हमन ये फिल्म के जो कॉमेडी और का कुछ खास है, सबो ला भी पूछने वाला हन, पब्लिक रिव्यू लेने वाला हन साथियों। तो आप मन हमारे वीडियो में अंत तक बने रहो, काबर दर्शक मन जो है अभी जो शो है वो एंड होने वाला है, ओखर बाद जो है सबो दर्शक मन निकलही, तो हमन पब्लिक रिव्यू लेबो। तो भैरा काका के रूप में पहली बार बड़े पर्दा में आहे, सूट करत नहीं? अच्छा लगा। गाना उना मन? बढ़िया लगा। ठीक है ना? हाँ। ठीक, धन्यवाद। ठीक। कई स्टार देबे गा? 5 में? 5 स्टार। पूरा। आप मन कहाँ से? ठीक भैया, तखतपुर से। कैसे लागिस फिल्म? बहुत अच्छा। कई स्टार देबे गा? 5 स्टार। बने लागिस ना? आप मन भैया? हम लोग घुटकू से हैं। कैसे लागिस फिल्म? हाँ। बहुत बढ़िया, बहुत कॉमेडी है, मजा आ गया एकदम। तो अमलेश नागेश पहली बार भैरा काका के रूप में, मतलब, बड़े पर्दा में आइस तो कैसे लागिस? बहुत मजा आइस। ना? आप मन कहाँ से? बहुत अच्छा, बहुत कॉमेडी है, बहुत कई स्टार देबे? एकदम 3 स्टार मिलना चाहिए। आप मन? बहुत अच्छा लगिस सर, हंस हंस के पूरा छाती फेफड़ा सब बाहर हो गए सब। ओ भाई। मजा आइस, अमलेश नागेश। आप मन ला कैसे लागिस फिल्म? बहुत बढ़िया रहिस। तोला कैसे लागिस? लास्ट में तो मजेदार। एक नंबर। आप मन ला? एक नंबर। तो आप मन देख सकत, लगातार निकलत हे, उंखर तिर हमन बात करत हन। भैया, फिल्म कैसे लागिस? एकदम जोरदार। कई स्टार देबे? 5? एकदम 5। अमृता कुशवाहा है जो पहली बार फिल्म ला करिस, सूट करत नहीं हीरोइन? हाँ, एकदम तगड़ा। गाना उना मन? हाँ, तगड़ा। तोला कैसे लागिस गा? ठीक लगिस। सब बढ़िया, एकदम चकाचक। कई स्टार देबे तैं? हैं? 5 स्टार में कई स्टार? बिल्कुल 4, 5 स्टार। ठीक। आप मन ला कैसे लागिस फिल्म? बहुत जबरदस्त। कुछ कमी? कुछ कमी? कुछ कमी नहीं है। आप मन ला कैसे लागिस? कॉमेडी से भरपूर है। सही में? बढ़िया, बहुत बढ़िया। कैसे लागिस गा? बात कर रहा हूँ। कैसे लागिस तेला बता ना। अरे बढ़िया है। दीदी, फिल्म ला देखो, कैसे लागिस? बहुत मजा आइस। कई स्टार देबे? बहुत ज्यादा, 5 स्टार। कैसे लागिस गा तोला? परिवार के साथ आए लगा? बहुत अच्छा लगिस। दीदी, आप मन पिक्चर देखे हो? हाँ। कैसे लागिस हवय? अच्छा लगिस हे। भैया, आप मन परिवार के साथ आए लगा लइका? हाँ भैया। कैसे लागिस? भैरा काका जिंदाबाद। तोला कैसे लागिस नोनी? आपको फिल्म कैसे लगी? बहुत अच्छा लगा। कई स्टार देबे 5 में? 4.5। 4.5। तोला फिल्म कैसे लागिस? बहुत अच्छा। कई स्टार देबे 5 में? हाँ, 3 स्टार। तोला कैसे लागिस? बहुत सुंदर, बहुत। कई स्टार देबे? आप मन ला भैया कैसे लागिस? फुल एंटरटेनिंग। कुछ कमी? वॉच। फिल्म में कुछ कमी? कुछ कमी नहीं। फर्स्ट हाफ अच्छा लगा। पार्ट 2 आना चाहिए कि नहीं? आना चाहिए। कैसे लागिस फिल्म? कुछ नहीं है, कोई क्वालिटी नहीं। क्वालिटी नहीं है कहाथे, देख सकत साथियों, तो और सुधार लाए के जरूरत है, पार्ट 2 बनाथे। तो दीदी, आप मन फिल्म देखे हो? जी। कैसे लागिस हे भाई? बहुत बढ़िया। कई स्टार दो? 5 स्टार है। हाँ? कई स्टार? 5 स्टार। 5 स्टार। संगवारी हो, अभी हमन बिलासपुर के रामा मैग्नेटो मॉल में बात करे हन, पब्लिक रिव्यू लिए हन। फिल्म देख के निकलैया जम्मो दर्शक मन तिर गोठ बात करेन, तो ओमन बतात हे कि फिल्म ह बहुत ही मज़ेदार हे, कॉमेडी से भरपूर हे करके ओमन बताइस हवय। और ये फिल्म ह जो है बहुत ही खास है, पार्ट 2 भी आना चाहिए करके बोलत हे। हालांकि टीम द्वारा पहले से ही बता दिए गए हे कि 2025 म हंडा फिल्म के पार्ट 2 आही करके, जेमा अब्बड़ झन नया अउ कलाकार मन, नया यूट्यूबर मन ह रही, इसे करके बता दिए हे फिल्म के निर्माता मोहित साहू ह। साथियों, यदि आप मन हमर ये वीडियो ला फेसबुक म देखत हो तो फॉलो करके शेयर करहव, यूट्यूब म देखत हो तो लाइक सब्सक्राइब जरूर करहू। फिर मिलबो नए वीडियो म, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।